यीशु सहाय आज मई महीना के दूसरा सप्ताह और आज मातृ दिवस बोल के हानि जानिला। और ई मातृ दिवस 1908 के 9 मई में आरंभ हो रहे और इकर आरंभ अन्ना जार्विस जेकर जन्म अमेरिका में है और अन्ना जार्विस उकार माँ के मृत्यु के स्मरण में मातृ दिवस के आरंभनी कर रहे। और जब प्रथम आरंभनी हो रहे, से समय जोहना रचित सुसमाचार 19 कर 26 और 27 पद के लिया जा रहे और हुआ प्रभु यीशु ख्रीस्त के उस क्रूस बानी के वचन लिखा है, "देख तेरी माता, देख तेरे पुत्र।" इस वचन के द्वारा मातृ दिवस आरंभनी है। एक माँ के वचन है और एक पुत्र के, अर्थात माँ जब कहा थी तो ओकर संतान निश्चय होएला और संतान मन अपन जन्मदाता जे है के ओके माँ बोल के कहें। और आज हम हरे को इस दिन के वर्णन करा थी, इस दिन को उस रूप से वर्णन करा थी कि अपन जन्म देवल माँ के हानि सम्मान जाना थी। और बाइबल के द्वारा हानि पाथी, जेटा हानि 10 आज्ञा में भी पाइला। पवित्र शास्त्र निर्गमन 20:12 में कहा था, "तू अपने पिता और अपनी माता का आदर कर, जिससे जो देश तेरा परमेश्वर यहोवा तुझे देता है, उसमें तू बहुत दिन तक रहने पाए।" और इस वचन अपन माता पिता के मान सम्मान करे के वचन है के अपन जीवन के आयु कोनो खाए पिए से या सुस्त रहे से नहीं बढ़ेला। इके बढ़ाए में आज के वचन के द्वारा हनी पाती कि परमेश्वर के आशीर्वाद से मनुष्य के जीवन के आयु आगे बढ़ेला। माए बाप के हानि जिस प्रकार मान सम्मान करबे, परमेश्वर हानि के जीवन के आयु बढ़े। और हमनी सबे चाहिला कि हमनी के आयु और बढ़ो। तो आज हमने देखबे उसी प्रकार इफिसी 6:2 और 3 पद में हानि और एक वचन पाती, "अपनी माता और पिता का आदर कर कि तेरा भला हो और तू धरती पर बहुत दिन जीवित रहे।" पुराना नियम निर्गमन के वचन और इफिसी के वचन, दोनों वचन एक ही बात कहा थे, निजर माए बाप मान के आदर सम्मान करे, जेहेतु हानि जिस देश में आही, उस देश में हानि के आयु और बढ़ी। हम हरे कोई आज जिकनो बीमार हानि के शरीर में हो जाला, हानि डॉक्टर के सामने जाइला। वर्तमान हानि चिंतित है कोरोना वायरस जाता हमनी के शरीर में आक्रमण नहीं करो, जेकर द्वारा हानि के मृत्यु हो जाओ। हानि यही चाहते कि वो हानि के शरीर से दूर रहो, हानि अपन जीवन के बहुत भाल पाइला। और हानि के जीवन देने वाला के है? हानि के माँ। वह माँ के हानि के सम्मान देते हैं। वर्तमान के समय की होते, साल में एक बार हानि मातृ दिवस पाइला। उस दिन हानि अपन माँ के फूल दिला और गोटे साल हानि भुलाई जाएगा। इसी प्रकार हानि कहेला कि हानि अपन माँ के सम्मान कर, किंतु वचन के द्वारा हानि बाइबल में पाइला हाना, जेटा प्रथम सामुएल में हानि पाइला, हाना एक मातृ रहे, अपन कोख में एक संतान पाए के निमित्त में परमेश्वर से प्रार्थना कर ले और ओकर विश्वास कर प्रार्थना के परमेश्वर देख ले और ओके संतान दे। उस मातृय प्रतिज्ञा कर ले, मैं अगर संतान पाम तो कि मैं परमेश्वर के सेवा के निमित्त में समर्पित कर दो। मातृ उसी प्रकार कर ले। आज हम हरेक कोई के जीवन सफल हो के लगिन कितना खिनी निजर माँ सब त्याग करे ना। और उस माँ के सम्मान के लगिन आना जर्विस कर माँ के मृत्यु के दिन में इस दिन मातृ दिवस के आयोजन कर ले जाते। सब कोई अपन अपन जन्मदाता माँ के याद स्मरण करबेन, ओकर बहुत खिनी अवदान के याद स्मरण करबेन, उमन के त्यागन जीवन के याद करबेन, अपन माँ के मरम स्नेह और उमन के कर्तव्य सबके याद करे पारबेन। उसी प्रकार हनी बाइबल में और एक वचन पाथी, कुलोसी 3:20, "हे बालको, सब बातों में अपने माता पिता की आज्ञा का पालन करो, क्योंकि प्रभु इससे प्रसन्न होता है। सब बात में निजर माए बाप के आज्ञा पालन करे के लगी। जेहेतु हमनी आज्ञाकारी संतान होबई, हर एक बात के पालन करबई, माए बाप के हर एक बोलल बात सबके हमनी ग्रहण करबई, सबके शिक्षा के हमनी पालन करबई, तो ई कर्मों में, हमनी के कर्मों में माए बाप आनंदित है, प्रसन्न है। जिस प्रकार परमेश्वर अपन पुत्र के इस जगत में भेजा ले, प्रभु यीशु ख्रीस्त, हमनी के उद्धार कर लगी और हमनी उद्धार प्राप्त कर ली। और एक वचन पहला प्रसन्न के विषय में लूक 3:22, तू मेरा प्रिय पुत्र है, मैं तुझसे प्रसन्न हूँ। इस वचन प्रभु यीशु ख्रीस्त के बपतिस्मा के बाद वो एक आज्ञाकारी संतान होई करके परमेश्वर के काम करे के निमित्त में पृथ्वी में आले और ओकर हर एक आज्ञा के पालन करे के निमित्त में वो बपतिस्मा ले ले। उस समय इस वचन परमेश्वर स्वर्ग से वाणी के रूप में बोले। इसलिए हम हर कोई अपन माए बाप के आज्ञा के पालन करबै, तो इस कर्मों में अपन माए बाप हमनी के काम में प्रसन्न होबै। हनी कुलसी के पुस्तक में हनी पाती। हनी मान सम्मान के बात तो करा थी माता पिता मान के, किंतु बहुत समय बहुत संताने निजर माए बाप के अपमान भी कराए, जेटा हनी बाइबल के द्वारा भी बहुत सा वचन हनी पाती। नीति वचन 23:22 में हनी पाती, अपने जन्मने वाले पिता का सुनना और जब तेरी माता बूढ़ी हो जाए, तब भी उसे तुच्छ न जानना। निजर माए बाप के बात सुने कोई और निजर माँ जब बूढ़ी हो जाए तो के तुच्छ न जाने का कि आज मोर माँ इतको में है, कोनो नहीं सुन पाएला, मोर माँ सफा नहीं के। विभिन्न प्रकार के आज संतान सब इस प्रकार के तुच्छ जाने ना। आज बहुत समस्या, बहुत सारा समस्या सबके आने टीवी में देखिला कि निजर माँ बाप सबके वृद्धाश्रम में छोड़ देना, तुच्छ जाने ना। मातृ दिवस में हनी निजर माँ के सम्मान करीला और जब बूढ़ा बूढ़ी हो जाए ना, तो अनाथ आश्रम में हनी डाली दिला। बहुत सारा समस्या या बहुत सारा घटना हनी दिखाती। और भी हनी वचन बाइबल के द्वारा पाती। এটা हनी निर्गमन 21:15, जो अपने माता या पिता को मारे पीटे, वह निश्चय मार डाला जाए। निजर माँ बाप के जे मारे पीटी के मार डालल जाए, ई पवित्र शास्त्र के वचन में बोलल जाए। आज पीढ़ी से पीढ़ी यानी कि जीवन में कुछ कुछ घटना होते है। हम हरे कोई निजर माँ बाप के सम्मान करे के लगे, मारपीट करे के ना लगे। मारपीट यदि हानि करबै तो बाइबल में उस प्रकार के वचन लिखा है, जीवित वचन है के परमेश्वर के वचन है, ई पूरा हुई। वर्तमान जे कुछ देश दुनिया में घटना सब हुआ थे, ये परमेश्वर के भविष्यवाणी के या बाइबल के हर एक लिखल बात पूरा हुआ थे। तो आज भी मातृ दिवस में जे सब वचन पा है, इन वचन सब भी निश्चय पूरा हुई या हमनी के जीवन में घटी। यदि हनी माँ बाप के मान सम्मान नहीं करबो, अपमान करबो, तो हमनी के जीवन में भी ऐसा घटना घटी और परमेश्वर वचन के द्वारा निश्चय पूरा करी। और एक वचन देखबो, नीति वचन 20 ओकर 20 पर, जो अपने माता पिता को कोसता, उसका दिया बुझ जाता और घोर अंधकार हो जाता है। जे निजर माँ बाप के कोसी, अगर दिया बुझ जाए तो घोर अंधकार में ओकर जीवन हो जाए। निजर माँ बाप के कोसी, ओकर रागाय, ब्याह पाए। आज ओकर बहुत समय हनी बोलेला, मोर माँ खटखटाएला या विभिन्न प्रकार के शब्द सब बोलेला, तो ये सब हनी अपन माँ बाप सबके कोसे। बहुत समय एरकम घटना सब हनी टीवी सब में, न्यूज सब में पाइला, निजर माँ बाप के कोसेन उमन के दिया बुझ जाए और उमन के जीवन में घोर अंधकार आवे। जेहेतु माँ बाप ही ओके दुनिया देखा ले, ओके सब कुछ देले और उ पुहर में चला थे और वह पुहर ओकर जीवन से नहीं किया हो जाए, यदि माँ बाप के कोसी, ओके तुच्छ जानी। ये बाइबल के वचन कहा थे। हनी मातृ दिवस में निजर माँ के हनी फूलमाला पिंधा देबै, फूल एकटा दे देबै और हनी एक साल तक ओके कसबोई, तुच्छ जानबोई, तो हनी के जीवन में इस प्रकार का। पांचवा क्या, अपने माता पिता का आदर कर, जिससे तेरा भला हो और पृथ्वी पर तेरा जीवन अधिक हो। निजर माँ बाप सबके सम्मान करे में हनी के। इस पृथ्वी में जीवन वृद्धि हुई, आयु बढ़ी। ताझानी इस मातृ दिवस में आना जिस प्रकार निजर माय के हर एक कर्तव्य, ओकर त्याग, जीवन उकर लगिन करले, उन सारे बात के उपरण करे के निमित्त में मातृ दिवस के आयोजन करले। और जेटा प्रभु यीशु ख्रीष्ट क्रूस काट से पानी बोल रहे, पर माँ के लगिन एक बेटा के प्रबंध कर दे रहे और बेटा माँ के जैसन पाले, "देख तेरे माता, देख तेरे पुत्र"। यही वचन आज हमारे कोई के एक परिवार केंद्रित जीवन बना। जिस परिवार में आज माँ है, वहाँ हंसी खुशी सब कुछ है, खुशी आनंद है। और वह सम्मान हानि जब अपन माँ के देवे तो हानि के परिवार खुशहाली हरियाली होते रहे। मरियम भी एक माँ रहे प्रभु यीशु ख्रीष्ट के और प्रभु यीशु ख्रीष्ट जो उद्धार करता है के एटा ओकर माँ भी विश्वास करा है। इसी प्रकार हमारे कोई अपन जीवन में बहुतायत के आशीष पाइप के लगिन अपन माँ के सम्मान देख जरूरी है। आज के मातृ दिवस के बहुतायत के आशीष पिता परमेश्वर प्रभु यीशु ख्रीष्ट के जुगे दी हमारे के साथ में दिया। आमीन। यीशु सहाय।